जान टूटही हो दे। ऊपर में पूरा भसक गे संगवारी हो, देख सकते हो, पूरा घाटा हो गया हमर। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ले स्टार्ट करत हूँ मैं रास्ता से। और मैं फिलहाल अभी जात हूँ, माता रानी के विसर्जन होने वाला है वो जगह में, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। हाँ, तो संगवारी हो, देख सकते हो, अभी मैया जी ला लेगत हे और देख सकते हो, देवता भी कई झन मन अच्छा खासा झूमत हे। तो वाले तरिया हरे, जहाँ अभी ठंडा करही। अउ एक दूसरा तरिया, ओकर पर्यटन तरिया है। बाकी देख सकते हो, सब झन देखे बर जात हे। अउ उड़ान के सीन देखो संगवारी, पूरा ठंडा करे बर संगवारी। अउ ये वाला जो है, यहाँ ठंडा करही। फिलहाल अभी उधर आवत हे ठंडा करे बर, देख सकते हो दे। अउ सब झन देखे बर बैठे, ये देख सकते हो, ये दे। अरे, ये दे। अउ वो तो बैठे संगवारी, वो देख सकते हो। संगवारी हो, ये पहला मैया हरे जेकर विसर्जन होत हे। एकर बाद न तीन ठन अउ दुर्गा माता बाँचही, जे कि अलग-अलग पारा में मढ़ाए रथे। तो ये पहला वाला हरे जेकर विसर्जन होत हे। फाइनली हमन ह दुर्गा माँ के विसर्जन होइस, ओला देख के आ गे हन। अउ ये हरे ब्लॉग के नेक्स्ट दिन, काबर कि ओ दिन मैं वीडियो नहीं बना पाहूँ, काबर बड़की भीड़ भड़ाका रहिस हावे। त ये देख, पूरा गड्ढा उड्ढा में पानी वानी भर गे हे, पूरा जतर कतर पड़े संगवारी हो। हर साल ही दशहरा के दिन में नवा पानी खाथन, आप मन घलो खात हो दशहरा के दिन नवा पानी, त कमेंट में जरूर से बताहू। टूटही हो जाना। हई? जान टूटही हो दे। ऊपर में हम लोग देख ना, एक ऐसे मारहूँ, फिर भी हम रहे नहीं। एक नंबर ही हो दे, वो दे, देख, हो दे, वो दे, वो दे। इला कथा से दे। विदे, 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 तीन ठन एक के जगह है। हाँ। बढ़िया दिखत हे गौ। देखथो हम रही त। टोन ना बेटा, कहीं टोन ना रे। देख सकथो संगवारी हो, ये दे। ये जाम मला टोरेल कहा था, मैं कैसे टोरहूँ, कौन जानी। डंडा में कोकानी बना के मैं आप मन ला एक ठन चीज दिखाना चाहत हूँ। देख सकथो पूरा ईंटा है ना, एकदम से भीग गे हे। और में सांप बिच्छू जो भी कुछ भी हो सकथे। देख सकथो संगवारी, अतना कन ईंटा है और ये परऊ है, जेला ढाक देहन, काबर के ईंटा पूरा घुरहा है, एकदम घुरहा लोकल ईंटा बोल सकथो ला। अब यहाँ देखो संगवारी, पूरा ईंटा पूरा भसक गे संगवारी हो, देख सकथो, पूरा घाटा हो गया हमर। नमा घाटा हो गया नहीं? देख सकथो संगवारी हो, पूरा घाटा हो गया संगवारी हो दे, पूरा भसक गया भाई। सुनाथे ना धुरिया के, सुनात नहीं संगवारी हो, कमेंट तो करहू। गोठे। सुनाथे तो नहीं तो। सुनाथे ना यार, कैसे नहीं सुनाही। अब ये संगवारी हो दे, हमर डहन तो पूरा जंगल असन हे दे, देख सकथो पूरा जंगल। अब ये करना है, ट्रांसफार्मर है, पूरा लाइन वाइन साले हमर घर के ऊपर लगे है पूरा। का करत हस माँ? है? भाजी टोरत। भाजी टोरत हस? भाजी टोरत। ये देख सकथो संगवारी हो, एला, ये है कुमड़ा भाजी। नमा? दे, ते मत धर। वाह। मैं ब्लॉग बनात त मोर मत धर खास संगवारी देखो। अब वो देखो, एक ठन कुमड़ा परे हे, वो दे। कुमड़ा भाजी रांधबो बेटा, कुमड़ा भाजी मस्त लागथे गा। कुमड़ा भाजी मस्त लागथे नहीं? देख सकथो संगवारी हो, मम्मी टोरत हे। अउ एक टुकनी घलो हो गे हे। भिंडी मन तो जुर गे हे फिलहाल नमा। चल, हो गे अब। हो गे? अतना कन हा पूर। चलो संगवारी हो, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही, पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू।